पहले रोटियां बना ली कि पहले सब्जियां बना ली, हमारा तो बुझाते नहीं के का करत ये छोटा के अभी तैयार ना भइलू हो भौजी का जी बबी आ का बनावा तारू हो आ का बनाते सोचे तनी के रोटी या है भतुआ के सब्जी बना दे का ई भतुआ मसाला बना के। बनावे लागल जा होई के खाला आ गाय गरु के खाना और जानते बानी बबी की अथु के महंगाई के अथु हो गइल बाटे। आ कहनी है कि हमर दुल्हा आवत उन तेकरा के फुटल आंखी ना देखल चलन भतुआ हो गइल बैगन हो गइल लौका हो गइल नेनुआ हो गइल आ तनी ये चीज बनावा जा का खाइले जी खाली पनीर मशरूम खाइना का पनीर खा मशरूम खा मुर्गा खावा मछली खावा खसी खावा महंगा आदमी महंगा चीज नु खाला हो 2 रुपया चीज के खाता टुए आजकल जाई मम्मी से कही अब जौन चीज हमरा के घर में रहल तौन चीज बनाए ए भौजी माई अब बुढ़ाइल तू बाड़ू अब जेठ जवान तू माथ मालिक भइलू घर के त माई से काहे कहे जई तोरे अजी मोर मालिका और घर में और महतारी बाड़ी अभी हमार का चलत बसातवा घर में आए ह तनी तेल देवेली त सब्जी छौकाला ओ खातिर नहीं की बुढ़ाई न त कह तू कि आवा तरन पाहुन त बन हम त कहबे कन अपना से बताव मार दे जे भूख रहन त निकलागी तू ही बताव अरे तो एक बेले आइम त खा लेम अपन सब्जी रोटी नाश्ता में एकरा बाद सांझी के जौन मीट मसाला बने पड़ावा तारू के रोटी या भतुआ का तरकारी से नाश्ता करेला हो अरे बड़ी सुंदर बनी जी देखा में छमक के बनाईब हां रहे द हमरा काम नहीं खे कनी खारावा के खा के जाके 4 दिन खा का लेनी ससुर घर तो भुला गई ओ जी किसिम के बना जानल उ 4 तरह के तरकारी बनी कढ़ी बनी त दालो बनी ओपर जान जा फुलौरा बनी पकौड़ी बनी कौन चीज को कमी बाटे त जे खइले बाटे मुंह वाला चिकन खइले ओकरा सब घोटाई ना उ तो बात सही बटले वाले कि ना पता रहल हटे ऐसे ठीक बाटे देखो का देखो तनी माई के ने भी माई लोग कह के देखो जाई दी त उहा खाती पाहुन खाती 4 गो आलू चीर के भुजिया बन जे ले आवा हो भुजिया मत बना मंगावा अंडा के ऑमलेट बना दो हां माई लोग कह रसगुल्ला मंगा पानी पिए के नमकीन बिस्कुट से पानी ना पीहन ऑमलेट रोटी खाइम जी उहा हां ऑमलेट बना के ओकरा कढ़ी अंडा बना द अंडा कढ़ी बना द रातियो दिनमो में अंडा रातियो के मुर्गा त का हो गो राती के खसी बना दिया अभी अंडा बना दोपहर में मछली तार दिया नाश्ता में एमे का बटुए दामाद हवन कोनो एथी हवन एरा जरा बाड़न निक बनावत तनी जाकर माई से कह हमरा से का बतलू ए छोटी लिया रे पसलवा ए बाजी घरवा के लोगवा कुल कहाँ चल गेलन सब तो सब हमर बहरन नहीं खेलो कितना सास अरे यहाँ गई ना या ना कोई नहीं तो सही रुक गिरई हो जन खुश रह घोड़ लगा तनी आ कोनी कैसे आइनी हो ओए दले टेम्पू ले ना टेम्पू से 10 रुपया के दे भेजाई तो आप काजी आजकल के जुग जमाना देखो त नहीं बूंद बूंद तालाब भरता का है नहीं जी बैठ कोई का कुर्सी लायक बनी चाहिए तो बैठी अरे का झूठो के कुर्सी ले बुझा कुर्सी तो तार बाबू मैं हमरा के दे दे जो बैठे खाती ता वही जुबे खाती का मिली पेट खाली को के आइल बानू बनावा तनी अंडा दोपहरिया में मछरी आ सांझ खुनी खसी अरे अब देखो हम तो ससुरारी आइल बनी अब कहम त ना तो जनी के का फरज बा तो रौरा का लागत है जे मैं चलती नु चलेला जी कहले मैं कि हमरा मरद ना खलन एक प्रकार के तरकारी भौजी भतुआ के तरकारी बनावत कबो ना भतुआ त सपनों में ना खाई ना सुना एमे 2 सेट कपड़ा पहन ले बनी आपन अपन अरे भौजी पाहुन आइल बाड़न अरे खुश रही रुआत एकदम अभी चल ले जा लाव पानी लाव जा चाय बना दी अरे चाय कॉफी बना दी ना सबसे बढ़िया रही मर्द हमर चाय ना पीला ना कॉफी डाल के ओकरा में इलायची अदरक में डाल के बनाव नीक से जानलू नु आ ऊपर से हाथ ना चीनी ले ले आई अगर कम लगी तो हम अपन मिला के अरे फिल्मी स्टाइल में अपन चीनी नाप नाप डाल पीने ना जी जाई जा महाराज हमनी घरे बाय औसन घरे दामाद आइल बरुआ से पूछा तनी जा पूछे के बारे में हम पाऊ नहीं तो इनको वायरी करते जकी जाय दी भतुआ के तरकारी ना खलियन हई ना खलियन हौ ना खाली हन कनी कि ना उ ना खई हन मिठाई उठा नहीं खिलाइला अरे का करबे जानते वे आतना भीड़े भाड़ हो गला बस मेनू कि अब भुला गेलो नी मिठाई लेबे अरे याद पड़त भुलाए जल जाला हां जहां लागे के घाटा वाला सौदा वो जे भुला जल जाला मोने जो की मारू एथी बोगे हमारी तो लाली नु रही जी एक के भपाए भरा ला रही नु अब ले पाओ पहले नाश्ता करी देखो तो कहानी के मेरे मां नमकीन बिस्कुट ना खालन अरे दे जाए दो से दिक्कत नहीं खे रसगुल्ला ना मंगा देवेला हैं जोन घर में रहतो न दे अभी बबुआ गइल बड़ा सन तार घरे नमकीन बिस्कुट के फैक्ट्री बा हुए रसगुल्ले तो कनिया पर से आगू रही त गलती बात कहती से रसगुल्ला मुंह में लगाई बुगटिया मिठाई मंगावेला तो हां देखी त कितना ता फिर जा कॉफी बनाओ त जा बना के ले आओ
अरे अरे तो बिस्कुट खा नहीं ना डाल दे बेगवा में हमारा मेरा नहीं के पेट नहीं के भरल बैग में डाल दे रौरा फुआ में तो ऐसा ही कइले रही बुनिया हमार पत्तल में से रखा दे नहीं बैग में हां त का हो जाई रहत त हमनी के दिन रात खाती काम नहीं करत कई बेटा रे रौरा ने कहते ना खाई ना पाहु न तनी उस हमर के मीठा पानी लगा ले बे दे होत ने रे 3-4 बारी बा बैग में दो डाल देता नहीं रौरे खातिर बैग में डाल देता नहीं डाल दे बढ़िया से डाल दे मान ली कहीं दूसरा आदमी एथी में गोई आई हितै न त कहीं काम में आज पहाड़पुर ले जाए के काजी सोचत रही से मौसी के लिए मौसी के पतोहिया के दुगो लइका भौसन दुगो बिस्कुटवा दे देम खेला हो जाई हमरो के लिए चल मेरे को दुगो लुगा मिली नु कब तब का हम लोग के चल चल घर में त आई काफी आवत आ पैसे बेचा कोई कहां तू ऐसे ही कॉफी बनता घरे भैंस बिया तबे न बनता चाय कॉफी के अब ये बेचा गोली तो 10,000 रुपया मांगती है बाटे भैंसिया बिया हां ले जाइम दही जमा तनी माइले कह के घी बोतल में 2 डिब्बा जी 1 डिब्बा औरो ले जाइम दिए डाल दिए आई घर में तो बुझाता कैसा चचत रही हो सबके मोर धनिया बाड़ी राजा को दिया ना हमारा के 2 महीना में सुना ना कहला हनी हां कि अरे एगो बात रहे नहीं आऊ ना जी चाची घरवा चल ली का चल जाई ओकर दोनों पतो ये जे भाईसन जाई कि जाए के बड़ी जाए अभी जाके भेंट मुलाकात कहली या कह दे में भौ जाई 2-3 दिन बाद जाई अपन व्यवस्था कहली हन जा मान ले 150 रुपया हाथ में ना हो तो जुटा है ना के बाद 2-3 दिन बाद जाई हन जाई भेंट मुलाकात अपन कहली राय तो पागल आज पढ़त रहिनु हम हेडमास्टर के लाइन तनी मारत रही हमरा के ढेर सिखा देला उसके देखो होइसे ऐसे सीखला पैसा जीते सीखला देखि कहत रही के पैसा बा तो सब बा हम नौकरी करतनी पैसा खाते करत तो उहे में मास्टरवा से कुछ ना चलेला ढेर बूढ़ हो गेल बा का चलिए करा से हेडमास्टर समझे तन्ने को कितना बूढ़ होई जाई बहुत अच्छा ज्ञान देल मन तोरा के हेडमास्टर तो पानी पे के जाई मोर भौजी घर जाई हम ये करम किस्मत में एगो मैडम रहे बड़ी मेहनत रहे कुछ ना तो बड़के नोल हुई छाटी एक बिल रखिए सन आ छोटकी एक बिल तो एके में रख देते सने कोनियो के दे ना होता है माई का रे बच्चियो माई का आ काहे रे तनी के आग लागल बटुए हमरा मरद एथी खान भतुआ के आ तरकारी आ बजका खालन लौका के तनी के सस्ता सुविधा जन लगा तोरे नींद करा दता रुसन तो तू का मार चिल्लाए लगले रे नीलुआ तू तो अलबत कइले बड़े माने आई ना आई बनी तो बैठे दे पानी उनी पिए दे ओकर बाद में सब उसने कहलिए कि हम मरद में 3 बिस्कुट ना खलन ना पीलन तो ला के नाम 3 बिस्कुट आवाज के देता री जा हमरा मरद छुदूर ह अरे दूर के बात बारे गोई रानी मिठाई लावे तो बन वाला दुकान तो कैसे ले आई अच्छा बाप रे अपना घरे दूध से कूले का स्पंज से पानी पियलन भोरे यहां ना हम ओकरा के 1 कप चाय ओ दुलुम करे बाड़ी से हम शिकायत न कर हम रहू माने तोरा मर्दा के चाय बना के ना देली सन ह का पानी नियन घरे भैंस बे तो पानी नियन चाय दे तो तुम छुरू बुआ त केती ओखे कतनो बढ़िया क दियो सन तो तू अपना ससुरा के आंगा न एजे के धियवा जामल आ एजे ले चल गुलू 10 दिन खातिर न आ 2 महीना 4 महीना जाको जे रह गुलू तो बेलाइती बोले का है जौन बनाना खातिर उहे न बड़न हमर ससुर है न अच्छो दिन त हमरा के रख ले बिस कोन रखा बिस त जाए द त ना छोड़ी हन त ठीक बा पाहुन आइल बनी तो मिठाई लेके आइल बनी नो तो जो 4 गोही में काट के खिया दे उनका के दीदिया उनका मिठाई वो काहे के खइया रे वो काहे के खइहन त लिया मिठाई हम गांव में बाटे नए नए हराइल बन पा अरे जीजा जी देखा तो किना थप्पड़ ए तो तोरे काम कर देवा तो निकी ना का कर देलु हो तो लुगा पसंद नहीं कि ना हटा दे कोनी त सुनु पाहुन आइल बन त मिठाई लेके आइल बनी नो त दे पहले आइल बनी गांव घर में बांट दे हम त बड़ाई न होई त हम ओकर दमाद आइल हमर मरद आधा किलो पा बना लेके आवेला किन के 5 किलो मिठाई रखले ना बस के सीटे पर छूट गेल हो तू ही बता मुंकर का गलती भाई 1000 की मिठाई 5 किलो किन रे पूछियो एकरा के देखो फराक रही वो छूट गइल ह छूट वाला की जान कुछ के छोड़ ले अब ओहे जैसे ही छूट गेल छूट गेल किनले रह अरे लुबुरी तू चुप ना तो बोलू ढेर बुझाई ना अच्छा ई बताओ होते चुका अरे शरीर उनका ले ना छूटला कैसे आदमी सामान लोग सामान कहीं और धले बैठल रह कहीं और अरे माई बेगिया गोदिया में लेके बैठा है मिठाइया ऊपर बांसिया केथिया में रख देले रहन आ आवे के बेरी नतिया जनबे कर इसके बांस वाला कत उतर में छूट गेल हो जोरा जिया जी बुलाओ तन तोरा के जो जाते नु बानी जिया जे के एक गिलास पानी ना दे सकेलू
आज जी कुछ लेके नहीं खनल रे दीदिया है निकल कलन रे दीदिया पूछी ना सबके जीजा जी अपना साली खातिर का करना लेके आना एगो हमर बार बस छीटे के हाल जाने ला। अच्छा बड़ा चिंता बात दिले बड़ सुन ना जाए तो ए जे बजरिया पहले मिठाई मंगवा दे पाहुन लेना तो शिकायत हम लेके आए रही रे हम लेके ना आई रही बड़ा मिठाई आवत रहेला छेना मंगवा दे दीदिया। चल छेना खइए मुंह नहीं आधा किलो मंगवा दे छेना। रहे दो छेना लावत हमर ओई मन देखो हो दादा पहले पाहुनो आइल हम तो जानत रहे हमर बेटिए करम किष्ट भी आई तो नुकल दही नवार दामादा हमर भौगी सच में मिठाई के मंगवा खा जाना रे मिठाई के लिए ऐसा नहीं देखा ना कि उहे आई रहे आधा किलो मिठाई लेकर पहले आई रहे ओकर ये बुझाई वो सौरा रहे तो देख ले खैनी तो मैं उल्टी होखे लागल अन्ना मिठाई अब ना बाटम त का कोई सरे गांव घर के तो पहले कर दामादो आइल बेटी आइल तो सही मिठाई ना बटर कुल खा के पचा जातिया अब हमारे कुछ करे के पड़ी ये ना ला दे तो जा त कने नु भाई आलू बिन तू हम जा तनी पड्डू के मिठाई गांव मैं छोटे का छाट देगी हां ना हम बांट देतनी ना त शिकायत नहीं रे ठीक जो तावा यानी के घर में तंचो है टेंशन नहीं के कबे लाई बैठल है अब लाई पानी ना लेके अली सही मुआवा शाम के घर में कहाँ है रे बुढ़िया का चिल्लाए लागल हो ला काहे दमाद जी आ गेलन त खूब उतरा गेलै का रे। हां उतरा गेल बानी तोहरो के देख के उतरा जानी ना जाने ला आइल बा हे जब बतियावे मार के आई लिपस्टिक बुझाता कि देखले ना है कबू मार देखावत है कहाँ लिपस्टिक मरता है ढेर लोग कता खिले एक दिन कबो कल ने शौक सिंगार तो जरे लगेला देख के सुघराई हमार ई तो अपने तो करे कल उठानी बा कतनो नहाई बा अरे हमर माई काहे तोर बापवा के अखिया नरा गो रे का रे। हां हमरा बापा को अखिया नराग रहे तबे तारल बियाह को हमर करम फुटल है तारल बियाह भई बुझाइल कि पाहुन का लेके आइल हमरे का जाने का लेके बन पूछ लिया अपना लड़किया ले उ कहो का मार चिल्लाती खिसियाती तो हई बना दसन हौ खिया दसन हई क दसन अपना के बेरी आ कोनी तरे पाहुन मिठाई लेके आइल बन तो दे गांव घर में बांट देन तबे न बड़ाई हुई तो पहले पाहुन आइल बा तो बटल सन कैली सन तो कहतिया 5 किलो मिठाई ले रहलन ओ जे छूट गइला अजी मम्मी जी कहनी ही कि मार 13 बार अथु करतनी करे के आ कुछ ले आइल बना ना ओ आइल बना हमनी के नैहर सासुर ना ह आ मैं भौजे फोन कर ले तो पहला बार आई बना तो नंदोइया का लेके आइल बना रे काहो जी आदमी कह अब हम का कहीं ई बताव हमरो तो खिस बरते बाबू को नीलुआ मार बोलत ले कहतिया का रे भतुआ के सब्जी आ रोटी खा लन आ अंडा कड़ी बनल ना रहल ह आज ना पुलाव खाई देख ले लहई तबे अथु कइले बनी जा हो लिया द दमाद कहां ले लिया दे कहां ले रे भाई खसी मत ले आइम पापा जी खसी मत लेके आइम जाई मुर्गे ले आइम सस्ता में हमार त इच्छा करत ना आई छुचे आई बनावा सही आ जाई नहीं अपना दुआर पे आके कुकुर के हल्ला बतावा आई लइकन के आई एक दूगो आई मीठा पानी आई ना लेके आइल हम यही तरह खलिया आते आवत हम कैसा ना के घरवा में जैसा ना घरवा में बियाहवा कइले बा लड़किया के ओइसा अच्छे के पर घर में थी होई घरवा के गलती नहीं के आदमी के गलती बाटे ओ जीगा जाए देता आई गरम मसाला आई पीस के आई रेडी कइले रहस हम जात हई लेके आवत मुर्गा ले ले जी कच्चा कच्चा ढेर मत ले आ आधा किलो ले आई आधा किलो में का हो जी का हो जी दूध पीस आदमी खाई त ना खाई हमरा काहे घर एकदम दिया एकर माथा गड़बड़ा गइल का लेके चल जाई नीलू बुची हां कैसे लेके चल जाए तू चलाई ह जैसे तू हिसाब ले चलावे जानत नहीं की लागत कि हमरा एकदम हाके दाब में बानी हुआ के तू चलाई अरे ह बाबा दूध जी, पीस सब कोई के दी लौड़िया ह होने। हम रसो भात खा के रह जाई हमरा नहीं के जरूरत कमे ले हो पैसा ना कौड़ी में देखत हो जा कितना पैसा किथी भई रहत होगे आज कोई पड़ जे त 2 रुपया देवे वाला बा के वो को बेटिए भी अपन चले अपन चले हट बेटा- आई माथा मत हमारा आई गरम हैला पीला घोंकला तरा सरला नारियात रला कबेले बड़ा आई टाइम से आई देत ना आई तो के देखत ना आई मिलवा के कहल कर हमने के अपन टीम में हमने के को पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ ही विदाई अगले वीडियो में बाय बाय